जय जोहार, जय छत्तीसगढ़, नमस्कार संगवारी हो। आज है इतवार और आज मैं पहुंच चुके हूँ खैरागढ़ के फेमस बाजार, इतवारी बाजार। वाह! आप मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहना, काबर कि ताबड़तोड़ भीड़ दिखाने वाला हूँ आप मन ला मैं ह। बहुत जबरदस्त तरीका से यहाँ भीड़ रथे बोले जाथे, करके मैं यहाँ आज आ हूँ। आज आप मन ला देखे ला मिलही इतवारी बाजार खैरागढ़ के। आसपास क्षेत्र के कई गांव के लोग मन आथे यहाँ, काबर कि आसपास क्षेत्र के सबसे सेंटर पॉइंट पड़थे खैरागढ़, और खैरागढ़ के नाम तो आप मन ह जानते हो कतिक फेमस है। एकरे सेती आज आप मन ला मैं घुमाने वाला हूँ खैरागढ़ के ये इतवारी बाजार। कंटिन्यू ब्लॉग में जुड़े रहना संगवारी हो। बाजार में घुसते साठ मोला मिल गए है मोर संगवारी हा। क्या बात कर रहे हैं? मोला मिलवा दे तो बेचारा हा बढ़िया आगे है सब्जी वब्जी ले बर। एकरे सेती कथों थोड़ा बर बिहाव कर ले जी। क्या बोला तूने? एकरे सेती कथों थोड़ा बर बिहाव कर ले जी। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। आप थोड़ा सा लेट हो गए भाई, ऐसा बोल लेट होगा आपसे। तो यहाँ घूमे ला आना, सिर्फ यहाँ के भीड़ दिखाना रहिस आप मन ला, काबर कि बहुत जबरदस्त। मोमेंट है भाई, मोमेंट है। तोर दिल के तीरे तीर मोला जाना हे ना। जाना, जाना हे ना। जबरदस्त बाजार माने जाथे इतवारी बाजार। जी हाँ, आज इतवार के दिन लगथे यहाँ के बाजार। हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। और बेहतरीन सब चीज के व्यवस्था आप मन ला, हर चीज ए टू जेड सब चीज मिल जाही यहाँ। ए डहन ओ डहन। जी हाँ, ऐसे कर कहा भैया वाला बहुत बेहतरीन भीड़ रथे यहाँ के। भीड़ आप मन ह देख सकते हो, एती छोटे से छोटे गांव के आदमी मन आथे कि यहाँ बहुत सस्ता मिलथे संगवारी हो। आप मन भी अगर खैरागढ़ के आसपास के हरो तो जरूर आना। नहीं। हमन ह आ चुके हैं अभी, आप मन ह वीडियो आखिरी तक देखना। मजा सब चीज है, शोभा नहीं दे वो, मेरा दिल को धक्का पहुंचता है। कहाँ गंवा गया मोर संगवारी? अरे मिल गए, गंवा गे रहिस बेचारा। नानचन बाजार में गंवा गे रहिस। नानचन नहीं, बड़े जाने संगवारी हो, बिक्कट भीड़ है यहाँ। गुलगुलहल मत डारबे वो। बने हे ना रे। तो गंवा गे रहिस लइका बेचारा। गिरे पाए के हरे। अब ये आखिरी छोर हरे, ए डहान बहुत दूर आप मन देख सकते हो, पूरा भीड़ एकदम बेहतरीन तरीका से रथे। हाँ के, 1 कुंटल आया हूँ, मतलब मोर हालत खराब हो गई, पसना को पूरा गर्मी के मारे। बीच मार्केट से निकल के संगवारी हो, अगर आप मन ह थोड़ा नीचे तरफ आहू तो आप मन ला मिल जाही यहाँ पे पूरा सुपा चरिहा के जंक्शन। ये तरफ लगथे इतवारी बाजार, मेन जंक्शन है, उसी साइड में आहू तो आप मन ला अपन घर बर बढ़िया बढ़िया सामान, सुपा चरिहा, छोटे छोटे टुकनी अउ झाड़ू, बाहरी, खुमरी, सब चीज अवेलेबल है डहान। हमन ओती बाजार तरफ से निकल गई थी। जाने वाला हन ओ साइड, काबर कि अभी थोड़ा शाम होते ही वहाँ के भीड़ एकदम ताबड़तोड़ हो जाथे, इसे कहना है यहाँ के जो है मार्केट फिगर मन के करके हमन अभी वो साइड जाबो अउ वहाँ के भीड़ लग के मजा लेबो। अपन मन जाने वाला हन, अब जाबो घर, काबर कि यहाँ के ब्लॉगिंग हो चुके हैं। मैं दिखाने वाला रहे हूँ आप मन ला सिर्फ यहाँ के भीड़, काबर कि इतवारी बाजार नाम बहुत सुने रहे हो करके आज हमन आए हवन यहाँ घूमे ला। तो बहुत जल्द मुड़ी पार, अरे मुड़ी पार, मुड़ी पार। हाँ, तो यहाँ के भीड़ ला देख रहे हो ना, अब हो गया, अब जाना उचित है भाई, काबर कि बहुत भीड़ हो गए। अब क्यों बहुत जगह के ब्लॉग लगातार संगवारी हो, कंटिन्यू यहाँ के जो भीड़ है बढ़त जा रहा है। जे हिसाब से हमन सोचे रहे, वही हिसाब से ओकर ज्यादा, बहुत ज्यादा भीड़ हो चुकी है यहाँ। संगवारी हो, ए डहान हो चुके हैं खैरागढ़ के ताबड़तोड़ भीड़ चालू। ये अभी लगभग 4:30-5 बजे हे और यहाँ के भीड़ देख सकते हो आप मन हा, बहुत ताबड़तोड़ तरीका से कचकिच कचकिच करत हे। ये तरफ भी हे और लोकल बाजार समझ सकते हो आप मन संगवारी हो, ए डाहन पूरा गांव के जो एरिया के आदमी मन आथे, वो मन लगभग यही डाहन ले साग भाजी लेके शुरुआत करथे, तइसे लागत हे मोला। महूँ फंस चुके हँव ए डाहन, अइसे महूँ लागत हे भीड़ में मरमारे। बहुत जबरदस्त भीड़ हे। अउ कहूँ डाहर मिर्चा विर्चा कुढ़ा हे, तइसे लगथे यार, मरमारे छिका छिका के हालत खराब हो गे हमर। हर टाइप में भीड़। चेर्रा, चेर्रा हे कहा। 20 के 3 हो गए, 20 के 3 हो गए।